राम राम सा खमा घणी। आज रे पॉडकास्ट रे मायने अपारे साथ रे मायने है राकेश री माँ, और आपने पूछोला कि भूत पलीत होया करे या फिर सिर्फ भरम है। राम राम काकी सा, की करो? हाँ, मैं तो एकदम बढ़िया, आप की करो? हाँ, थे तो बढ़िया दिखो। लो, मने फटाफट पूछ लो, मारे कई भैं दूणी है। वैसे आप आ बताओ कि आपरे घरवाळा रो स्वभाव कीकर है? अरे, ए तो अणूतो ईज भोळा है, एने कोई घंटाघर छोड़ दे रेवे नी तो कोई भाईजी एने होद नी ला सके। वो तो मैं हूँ जण मारे लारे थोड़ा होशियार होया है, बाकी एणी माँ तो एने हाव घोना करन छोड़िया है। वो तो मारो मोटोड़ो राकेश है, जिको मारी गुटकी दियोड़ी है, फिर वो तो लोगां ने यान फट फट गोली कर देवे। वैसे आपसूं सवाल है कि भूत वगैरह रे मायने विश्वास राखो कई आप? भूत वगैरह तो मैं कदी देख्या कोनी, पर मैं एकर डरगी। अच्छा। मैं रात रे एकर हुती, जिको अचानक ही मैं कांच में देखन डरगी, क्योंकि आ मूछां आळी लुगाई कोण? अच्छा, तो आपरो कदी भूतों रो सामनो होयो कई? नहीं, भूत वगैरह तो कोनी देख्या मैं, डाकण जरूर देखी। कोई बात करो। हाँ, मारा घर में ही रेवे, राजिया री माँ। आडो खोलते वीरो ज मुंडो दिखे। रोजीना सुबह सुबह नींबू फेंकी मारे घर रे हामी। मैं तो घणी मना करूँ, घणी गाळियां काढूं, तो ही वा नकटी होयोड़ी है जिको है। मैं तो घणी मुंडे लगाऊं कोनी सा। आगा बाळा कोनी, काळा मुंडा, लीला पग बेणा। काकी सा, आपसूं एक और सवाल है कि आप ब्रह्म राक्षस रे बारे में कदी सुणियो कई? हाँ, मैं तो हुणियो ही हूँ, देखियो ही हूँ। मारे जेठ एणु मोटो तो कोई ब्रह्म राक्षस कोनी। मारे हासू रा मोटा प्लॉट अन मोटा बक्सा खाई गयो, जिको तो हूंगण में नी आई माने तो। किने बुला लिया रे आज? माने कोई शौक कोनी बीरा अटे आवणा रो, माणी भैंयां दूणी है। आगा बळिया थाणा वीडियो, मने अटे तारा बोल जा दी, मारे अटे गायां दूणी।